जीतू के ऑफिस जाए के तैयारी करत हूँ, है ना। ऑफिस जाही तभो, नहीं जाही तभो ले खाना तो बनाए ल पड़बेच करही। हाँ, तो ऑफिस जाथे तेकर सेती थोकन जल्दी बनाए ल पड़थे। तो मैं सब्जी काट लेथंव पहली, ओकर बाद फिर चढ़ाहूँ खाना। समय गर्मी ज़्यादा पड़त हे ना, तेकर सेती टमाटर मन ह खराब हो जाथे बहुत जल्दी, है ना। एदे आज जैसे लेके आथे, शाम तक या फिर सुबह तक ना खराब हो जाथे दू तीन ठो टमाटर ह। कतका किलो चलत हे जीतू टमाटर के? 40 रुपया। हमर कोई संगवारी पूछे रहिस हे कि कितना किलो चलत हे उहाँ टमाटर के लेके, तो 40 रुपया किलो चलत हे। अच्छा से अच्छा टमाटर लेबे, 40 रुपया किलो मिलथे, बाकी है तो 30 रुपया पिचकोला बंगाला। लौकी के अवशेष। लौकी। छिलका के। छिलका बीजा। तोर ससुराल देखा कती? नहीं देखना। देखा देथंव, ये दे हो गे टमाटर। हाँ। धनिया, टमाटर, मिर्ची काटे हंव। अउ प्याज के फोरन तो नइ दंव, एमन जीरा अउ सरसों के बस फोरन देहूँ। लहसुन के भी दे दूँगा, लहसुन के फोरन। है ना? कहाँ के लौकी? मैं नहीं ला रे। ए लौकी ना फूफा ह अपन गांव ले लेके आए रहिस हे। बुआ ह उहें हे ना, त जाथे। मोर बुआ सास ह मितानिन म जुड़े हे ना, तेखर सेती ओखर कुछ काम आ गे रहिस हे डिलीवरी वाला, तेखर सेती ओ चल दिए हे। अउ उखर बहुत बड़े बाड़ी हे, देखे हे आप मन ल दिखाए हंव ना रोहरा म, त उहें लेके आ रहिस हे, त आधा ल अपन मन बनाइस हे, आधा ल हमन ल दिए रहिस हे, त उही ल बनात हंव। एदे बहुत सुंदर दिखत हे घर के लौकी ए। एक बार जीतू टेस्ट करिस, बहुत अच्छा स्वादिष्ट रहिस कहिके बतात रहिस हे, है ना? तो महू बना के देखा हंव। अउ एमा मैं जीतू के ससुरार ला देखाहूँ। अपन मइके ला देखा ना। कती देखा है? ओती हे जीतू के ससुरार। अब मोर ससुरार ला देखा है। अब मोर ससुरार ला देखात हंव। ओहिच कोती हे का? ओहिच कोती हे। ओहिच कोती हवय त, तईत कहथे। अब चिंटू के ससुरार के पारी हे। ए ददा, ओती हे चिंटू के ससुरार। उल्टा दिशा में जावत हो। देख, हमर दुनों झन के एक दिशा में एती बर गइस हे, चिंटू के दोती भागत हे ददा। त एती बर का गाँव हे जी? दुरुग भेलई हे का? नहीं पता। अब का करला? अब संगवारी मन के ससुरार ला देखो है। सबके एक थोड़ी रही भैया, के संगवारी मन के ससुरार। ए, देती हे। मोर आगू च मांगे। समझ में, मतलब ना, सबे झन के अलग-अलग दिशा में गे हे। मोरो जीतू के एती गे हे, अउ चिंटू कोती गे हे, अउ हमर संगवारी मन के ओती गे हे। ठीक है, अब का का गाँव हे, का पता, है ना? चल, एक बार अउ टेस्ट कर लेथन जीतू के ससुराल। ले, चल दिस। ओइच डायरेक्शन में तो गइस ता। अउ मोर ससुराल, वो देख, ओइच डहर जात जी। हाँ, कोई गलत नो हे जी। चलो, ते तो फिर रतनपुर हे साइड। चल, धरे हो? अच्छा, हाँ, ठीक, ठीक। सब्जी थोड़े का था। सब्जी तो दे धोआ गे। बंद। आज तो शनिवार है जी, छुट्टी है। शनिवार है? शुक्रवार है का? शनिवार है आज। अब ध्यान ही नहीं रहे। आज दूसरा शनिवार है और आज बोला ना, बस छुट्टी दिन है। काटना रहे, कतका जल्दी शाम होए तो जीतू आके लेकिन जाहूँ मैं, हाँ, काम करे ला। बला लिही, काबर के पहला शनिवार के छुट्टी रहिथे, सब आ जा रहिथे। मैं रास्ता देखत रहिथंव, ए मेर ना तीन चार ठो घर ना, तीन चार ठो घर के मन सब झन आ जा रहिथे 5-6 बजे के। यही बस नहीं है, 7:30 या फिर 8 बजे आथे। शिकायत है मोर संगवारी हो एकर से। हाँ। तो ठीक है, कैसे करबे? कोई बात नहीं। आज सेकंड सैटरडे हे ना, त सेकंड सैटरडे के छुट्टी रहिथे, लेकिन पहला जेन सैटरडे पड़े रहिस हे, ओहू म का चीज़ के छुट्टी रहिस हे, अभी मोला ठीक से याद नहीं आत हे, लेकिन छुट्टी रहिस हे, तेखर सेती आज मतलब सेकंड सैटरडे के भी उनकर ऑफिस खुलही। अउ वैसे तो खुलथे, बाहर म काम करथे, ऑफिस नहीं खुला, लेकिन बाहर म काम करथे, त छुट्टी नहीं हे ओखर, जाही वो ऑफिस। रोटी। का रोटी है? गेहूं के। गहूं तो नो हे, खुरमी हे। हाँ, तो गहूं खुरमी। गहूं खुरमी। खुरमी खात हंव मैं। चल ठीक। ले बेटा चिंटू। लेकिन ये तीजा के नो हे ना, तीजा के दिन बनाए रहिस तेन ह फिनिश, दूसरा बार बना के लाइस हे अम्मा मन ह। ठेठरी बस बनाए रहिस, मैं कहा खुरमी घलक बना ले हंव, ऐसे कहे ना, तो ठेठरी खुरमी दोनों बना के पहुंचाए हे। खाना बन गे हे, अमोल ना रोटी खाए के मन लगिस हे, त रोटी बना लिए हंव। तब तक जीतू हर ऑफिस चल दिए हे। क्या बेटा? चप्पल पहनूं? हाँ। चिंटू ह तो वैसे बड़े-बड़े चप्पल मन ला ज़्यादा पहिनथे, लेकिन अभी मोला ला के देवत हे पहिन कहिके, काबर के अपन चप्पल ला पा गे हे अभी, तेखर सेती। गरमे गरम देखत हंव तो मोर खाए के मन लगत हे तुरंत, त मैं छोटे से ले लिए हंव, लेकिन सोझे खाहूँ ना, चटनी म नइ खाऊँ, अइसने सोझे खाहूँ गरमा गरम। थोड़ा से बैठे के मन लगत हे, अउ बैठे बैठे कभी कभी कुछ कुछ खा लेबे त ठीक लगथे, है ना। त अइसने हे, टाइम पास बर ही लिए रहेंव, नहीं तो फिर चटनी पीस के खातेंव, है ना। त बस अइसने सोझे थोड़ा बहुत खा लूहूँ, अउ ओखर बाद फिर ना मोला कचरा बाहर निकालना हे, कचरा वाले ह आने वाला हे थोड़ा देर म। त हमन निकले हन बाहर म कचरा लेके, त जेन घर मालिक हे ना, ओमन गाय रखे हे, त ओखर छोटे से बछिया हे के बछवा हे, नहीं पता। त अभी छोटे हे एहा, त चिंटू ल डरुहावत हे, मारे ल करत हे। अउ चिंटू के हाथ म मोच आ गे रहिस ना, त ठीक हे, अभी ओकर हाथ ह ठीक हो गे हे। कैसे? आज कोई ज़्यादा वीडियो नहीं बने हे, जेन ही हे बस यही हे। तो अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।